जै माता दी। ते अज्ज त्रीया नवरात्रा, असें सोचेआ की निं अज्ज कुसै मंदर जाचै। ते साढ़े घरै दे कोल गै इक मंदर ऐ, जिसी टुंडा ढेरू काली माता दा मंदर आखेआ जंदा। ते एह् लौंडने मोड़ आह्ली साइड गै ऐ। ते इत्थै मंदर पुजदे गै असें पैह्लें व्यू दा नजारा लैता। जेह्ड़ा व्यू हा, बड़ा गै शैल हा। ते मंदर बी जेह्ड़ा इक उच्चे ढेरुऐ उप्पर ऐ, तां गै एह्दा नांऽ शायद टुंडा ढेरू ऐ। ते मंदर पुज्जियै अ'ऊं तुसेंगी सनानी कि इस मंदर दा केह् इतिहास ऐ, पंत हुंदे कन्नै गल्लबात करियै। ते तुस अग्गें तक वीडियो च बने दे र'वेओ। ते एह् कृष्ण लाल रैणा होर न, जेह्ड़े कि टुंडा ढेरू काली माता मंदर उप्पर पुजारी न। ते अज्ज इं'दे कोला सुनने आं काली माता मंदर दा इतिहास। पंडित जी, सनाएओ कि इस मंदर दा केह् इतिहास ऐ ते कदूं दा एह् इत्थै माता रानी दियां मूर्ति जेह्ड़ी प्रकट होई दी? जै माता दी। एह् माता ते सदियां परानी पिंडी रूप च माता इत्थै प्रगट होइयां हां। एह् असें बी नेईं सम्हाले दी, बजुर्गें गै सारा पता ऐ एह्दा, बजुर्गें दे बी सुनेआ असें जि'यां। ओह्दे बाद कोई 55-60 साल होए ते असें मूर्ति स्थापना कराई ही इत्थै। एह् माता दी मूर्ति जेह्ड़ी ऐ ना, एह् आइयां इत्थै। ते मंदर च चलदा रेहा, मतलब, कार्यक्रम। अस लोक बी बड़े घट्ट मंदर औंदे हे, इन्नी जागृति नेईं ही, इन्ना कोई असेंगी ज्ञान बी नेहा हा। ते इत्थै औना असें ते कोई 6 म्हीने औना नरातें च, केई बारी ओह् बी असें घरा गै मत्था टेकी ओड़ना कि माता रानी, एह् अपनियां कंजकां स्वीकार करी लैएओ ते अपना प्रसाद ग्रैह्ण करेओ। 3 साल पैह्लें जेह्ड़ी एह् रामनवमी दा दिन हा ते इत्थै एह् माता दी मूर्ति जेह्ड़ी ऐ ना, एड्डी, मतलब कि एह् उत्थुआं चलियै बिल्कुल इत्थै थल्लै आइयां इस जगह च। अच्छा, अच्छा। एह् जिसलै थल्लै आइयां इत्थै, ते इत्थै इक बैठी दियां हां मोआड़ी दियां देवी होर। उ'नें जिसलै मूर्ति गी दिक्खेआ चलदे ते ओह् घबराई गेइयां नैचुरली। उ'नें म्हल्ले च बाज मारी, म्हल्ले दा किश लोक आए इत्थै, अस बी आए, लेकिन अस थोह्ड़े लेट पुज्जे। उसलै तक्कर माता रानी इत्थै थल्लै प्रसन्न करी चुकी दियां हां। फिर उं'दा आखना एह् ऐ कि माता रानी गी में प्रसाद जल्दी जल्दी च गुड़ गै थ्होएआ, गुड़ माता रानी गी प्रसाद दित्ता। प्रसाद देइयै ते माता रानी इ'यां बगने दी कोशश कीती, माता रानी ने मिगी पकड़ेआ। फिर माता दियां उं'दे कन्नै साक्षात गल्लां होई दियां न, सब कुछ। हून ओह् फ्ही ओह्दे बाद जिसलै अस लोक आए ते माता इत्थै स्थान उप्पर हियां, फ्ही कोई 1.5 म्हीना इस्सै स्थान उप्पर माता रेहियां। ओह्दे बाद फ्ही पंडत बगैरा बठाए, जि'यां उ'नें असेंगी राय दित्ती, उस स्हाबै कन्नै 1.5 म्हीने बाद, मतलब, माता रानी अपने स्थान उप्पर गेई। जि'यां कि तुसें सारें पंत हुंदे कोला इस मंदिर दी क्हानी, जेह्ड़ी मूर्ति कि'यां अवतरित होई, सुनी गै लैती होनी। ते कोशश करेओ कि इक बार इस मंदर जरूर आएओ। इत्थै आइयै मनै गी जेह्ड़ी बड़ी गै शांति मिलनी। एह् जेह्ड़ी ऐ माता दियां नौ पिंडियां जेह्ड़ियां प्रकट होइयां हियां, ओह् नौ देवियें दा स्वरूप ऐ। ते इस मंदर इक बारी जरूर आएओ।